पंजा थर भिटुनि जे भलोड़ शाइर अयाज़ साहड़ इस्माइलाणीअ जो ख़ूबसूरत नज़म आहे जंहिंजी चूंड कई आहे जावेद समेजो। न मिलंदी का जवानी ऐं क़बर में इश्क जी गर्मी, न मिलंदी का जवानी ऐं क़बर में इश्क जी गर्मी, हिते इहा चपन खे बस छुहण जो ज़ाइक़ो मरमी। अछो ही आज जहिड़ो ऐं ककोरियल मुंहुं भिरूं जाड़ा, अछो ही आज जहिड़ो ऐं ककोरियल मुंहुं भिरूं जाड़ा, डिघियूं पिंबड़ियूं अछो चोगो मथे लड़कियल डिघा कारा। सुहाईंदड़ सॼो मंज़र करी पई गुफ़्तगू जेका, खणी इतफ़ाक़ सां थी जा निगाह कोरी अचानक का। लॻे थो ॼण वॾो मूंखे अफ़ी घोरे रहियो आहे, खिलण तुंहिंजो फिज़ा में ॼण वॼे घिंडड़ी पई चांदीअ जी। कदम नंढड़ा खणी जो पई उघाड़े फर्श ॾांहुं ईंदे, त भायां थो वॼे पियो को सुरनि में गीत शादीअ जो। इते बीठे कयां जे गोर तुंहिंजो हर अंग इबरत आ, इते बीठे कयां जे गोर तुंहिंजो हर अंग इबरत आ। हक़ीक़त में न औरत तूं लॻी थो अफ़सरा आहीं, नथी हैरान तूं मुंहिंजे चयल जुमिले मथां जाना। सॼी कर सोन आहीं पर रुॻो हिकिड़ी अदा नाहे, करी जे तूं संदई लहजे सदी थोरी घणी नरमी, हिते इहा चपन खे बस छुहण जो ज़ाइक़ो मरमी। इहा ई शइ मोहब्बत आ जो हर शइ सूंहं सॾबी आ, इहा ई शइ मोहब्बत आ जो हर शइ सूंहं सॾबी आ। असांजे खाक में जानम भरे थी नूर खे आणे, हयाती भल डिघी थी पए मगर तब शान सां गुज़रे। अक़ीदो बुर्श ऐं तसवुर रंगनि सां पोइ वञनि रंग जो। अमरता ॾिस इहो मुंहिंजो अथई ईमान थी मुंहिंजी, अमरता ॾिस इहो मुंहिंजो अथई ईमान थी मुंहिंजी। मतां रहिजी वञनि मुंहिंजूं अधूरियूं हसरतूं बाक़ी, सॼो अॼु हुस्न तुंहिंजे आ करे घायल घणो मूंखे, सॼो अॼु हुस्न तुंहिंजे आ करे घायल घणो मूंखे। ॿधी टिक पियो ॾिसां हाणे निराले मुंड तुंहिंजे खे, करी इक़रार जे हे कर थियां हिकु वार कर करमी, करी इक़रार जे हे कर थियां हिकु वार कर करमी। न मिलंदी का जवानी ऐं क़बर में इश्क जी गर्मी, हिते इहा चपन खे बस छुहण जो ज़ाइक़ो मरमी, हिते इहा चपन खे बस छुहण जो ज़ाइक़ो मरमी।